चवां छा सिंध जो सिंगार आहीं, चवां छा सिंध जो सिंगार आहीं ऐं पाकिस्तान में निर्वार आहीं। चवां छा सिंध जो सिंगार आहीं ऐं पाकिस्तान में निर्वार आहीं। न दिन सभिनी जो तू सरदार आहीं, समूरी सिंध जो आधार आहीं। मौजूद प्रिंसिपल मोहतरम उस्ताद साहिबान, मुझे प्यारा अजीज़ दोस्तों, अस्सलाम वालेकुम। आज मुझे तकरीर जो उन्वान है सिंध जापे ओञाण सिंधु दरिया। जेकर दुनिया जी तारीख़ तहज़ीब में नज़र फिराइजे त तहज़ीब के अवसर में दरिया जो ॾाढो इक़्तिदार रहियो आहे। सिंधु नदी हिकु क़दीम ऐं अज़ीम नदी आहे जंहिंजे किनारनि ते शानदार तारीख़ी तहज़ीब सिंधु मातरे जी वधी वेझी आहे। चीन के तिब्बत वारे इलाइक़े मानसरोवर ढंढ मां जितां सिंधु दरिया जो आगाज़ थिए थो, उन जॻह जा मक़ामी माण्हू उन जॻह खे संगे कबाब यानी शींहं जहिड़े मुंहुं जहिड़ो सॾनि था। अची तो हेठि जबलनि त्राल ही तूं, अची तो हेठि जबलनि त्राल ही तूं, पहाड़नि सां मथो पंहिंजो गई तूं। अची तो हेठि जबलनि त्राल ही तूं, पहाड़नि सां मथो पंहिंजो गई तूं। सदा अक्सीर तुंहिंजी आबियारी, तुंहिंजी वारी बिया सोन वारी, करी तो शाद ऐं ख़ुशि ख़ल्क़ सारी। उहो दरिया जंहिंजे वेकिरे ऐं तेज़ी दहशत जो ज़िक्र मुख़्तलिफ़ दौरनि में जा बजा मिले थो। अॼु उहो दरिया पाणी शदीद खोड़ जो शिकार बणी चुको आहे। त सिर्फ़ु एतिरो पर सिंधु दरिया जे मुसलसल केतिरनि सालनि खां अरबी समुंड सां जोड़ न हुअण करे समूरी पट्टी वारे लखे एकड़ समुंड गिड़काए चुको आहे। कंहिं शहर सिंधु दरिया जे पाणी खोड़ बाबति ही शहर चयो आहे, सिंधु तुंहिंजो नाव मारियो वियो, सिंधु तुंहिंजो नाव मारियो वियो, सिंधु तोते कोट वारियो वियो। सिंधु तुंहिंजो नाव मारियो वियो, सिंधु तोते कोट वारियो वियो। सिंधु खे ई उजाड़ियो वियो, थी वियूं वीरान ही वसियूं। लिखे छा को सिंध जी कहाणी, लिखे छा को सिंध जी कहाणी, सिंधु जी सींध में हाणे रुगो बसरे तंहिं वारी। जदीदी दौर में आयूं हुसैनी जंग जारी आहे। महिरबानी।